देख, एक प्लान है मेरे दिमाग में। अबार होण वाली है स्कूल की छुट्टी और बठूं चकांगा आपां एक टाबर, पकड़ बावड़ी साइकिल पर घालस्यां और सुनसान जगह ले ज्यां, बठूं करस्यां बींके बाप ने फोन और मांगस्यां 2000 रुपया। अरे भाई, थे आया कठूं हो? गर्मी की छुट्टी चले यार, दिन में ले लियो कोई बात। आ जाओ काकू जी, चालां। ए तो पहले फिर आ जाओ। अजय बेटा, अजय तने कुरकुरा खिलाऊं, कुरकुरा नहीं? कुरकुरा यार, घाल ले नीचे। तेरे बापू का नंबर दे। तू जदी देसूं। छोरी, तू मने जाणे कोनी, मैं बहुत खतरनाक आदमी हाँ। खतरनाक तो नंबर दे थे हो, सर ने थे दो। हाँ, मैं थारे से डरूं कोनी। हैं? मारूं कोनी रे? ना। मारूं कोनी रे? ना। छोरी, नंबर दे कोनी दे? पैसे नहीं तो नहीं, रूठ रहो, जदी देसूं। हाँ भाई, तू कुरकुरे खासी? मैं ही 10 एक रोटियां चूरमो खा ल्यूं, पर खा किंगे बाप को ल्यूं, हुया ही तो। जद आपां खुद टोटा चुगण लाग रहे हैं, जद इंगे चम्मा चालना तेरा जरूरी है? भाई मने के ठा यार, मैं देख कुरकुरा लालच दा बेगसी का आपणे सागे चाल जी। अब लाडी गिरे जाणे, चोर जाणे, ल्या, मने बेरो कोनी, कठूं भी ल्या, काले चोर कनूं ल्या। कालजो फाड़े हो के? कालजो फाड़े कोनी काका, दो पुड़िया फाड़ो। आ ले। टेंशन? आ ई है मेरे कन तो। थाने कचरो ही खाणो है। दुकानदार के 2 रुपया फालतू बच जाए, थाने कोई दिक्कत है? काका, पिस्सा दे रा, टेंशन कुण खावे अठे? आ ई है मेरे कन तो, आगू ना आई। काका, बानी टेंशन ले कोनी, दे ही है। राम राम काका। राम तो थारो नी सरेड़ो है। बे मेरे ला पीसा ले होगी तू। पहला तेरे दादा के लिख्या, फेर तेरे बाप का। अब थारा तो भगवान सुण ली, थाने कन टींगरी कोनी दी, थारी औलाद का और लिखणा पड़ता। अरे काका, सुबह थाळे काम ही लाग रहा। ये मानो आतन थाळो हिसाब नक्की। थे बे कुरकुरिया दे दियो नी। मैं कोई कुतड़िया चापा करांतो फिरूं के? मेरे कने कोई पिटबुल कोनी। अरे बे नी काका, जका बे टाबर खाया करे न बे कुरकुरिया। कुरकुरा है वे, गैस ही कोने। पीसा ले होगे? अरे दे दिया काका, आतन बे थाळा 1000 रुपया रे। ए ले पकड़े। दे दिया। जान छोड़। अरे आतन पीसा लिए। अत्तो खत्म उड़ो ना समझो थे। खत्म ही ऊपर के होगा थे। ले बेटा, कुरकुरा खा ला हमने। खा ले बेगी सी। अरे मेरो मुंह भर दो, उठा ले आओ। अब लाडी आंख तो दिखा ना ना, अर बोल बोल जार लाडू लिया। अब प्लान तेरो इंग मतलब वो थोड़ी है, मैं गोडा तोड़ा बोगरू। यार राज, या क्यां की किडनैपिंग करी है? इना तो घरे जे पंडित ने न्यूंतो दे देता नी, तो पुन तो हुआ रे। आ ले चिड़ी की। अरे राम राम काका। राम राम। दो चार एक लाडू दियो नी। लाडू को राज है? कोई कन्या जमावा? कन्या भोजन नौरता तो गया। कन्या आज ही आता ही है। ए ले, 1000 ले ला, 30 लाडू वाला। दे दिया आथण, आथण दे दिया। आज थारले में लाग रहा काका। बोले तो कोई कहे यार, थारले में लाग रहा, थारले में लाग रहा, मने तो कणी ठन्नी दी कोनी। बस इयां देख लो काका, थारला पीसा दूध पिए। दूध तो कोनी बाने कदी पानी पिया दियो। नहीं, नहीं, आज आथण पक्का काका। ले बेटा, लाडू आ गया। बेटा, ले लाडू। अब ले, अब मिला दे नंबर। हेलो। हेलो भाईजी, थारी छोरी म्हारे कने है। हैं? मेरी छोरी ज्यादा होगी मेरे, मेरे तो ब्याह ही को होयो। अरे की है? सगो लागे है तेरो, थोड़ो रोब बात कर। हेलो भाई, थारी छोरी म्हारे कब्जे में है। अरे भाईड़ा ठीक है, जे कब्जे में है, जे गगरी के मां है। मने तो भाईड़ा तू कोई मेरी लुगाई को पतो ठिकाणो दे दे। मानसा के दोनों साइड उतर उतर धाप गयो मैं तो। Hello. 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 और वो कौन है? अरे तो भानी है। आ छोरी इंगी है। इने तो आपां ने उल्टा का पयाला देणा पड़सी सामी। अरे तो इंगी छोरी कठूं आई, इंगो तो ब्याह ही कोनी होड़ो। ओ तो आप परले तरिया कुंवारो पितर है। के बात है राजिया रे बिया, मैं तो आगले को फोन ही चक्यो, थे तो टाबर ही चक नाख्यो है। माल पी गया बिना छाणे ही। माल तो तू वे नी, मैं पिया नी। किंगो फोन चुक्यो तैं? जके को थे टाबर चक्यो। वो तो ठीक है, पर वो है कुण? वो थे छोड़ो ने, थे थारे काम हूँ सिर्फ मतलब राखो। थे किडनैपिंग कर सको तो छोटा मोटा हाथ तो मैं ही मार जाणां। नहीं तो म्हारे मारेड़े पर हाथ मारनो जरूरी हो के? तने फोन चक्कण ने ही वो ही आदमी लाद्यो जके ने फोन करके म्हाने फिरौती मांगणी है। अब बता मैं के करस्यां? तो मैं के करूं भाया? तने की कोनी करनो, सिर्फ एक काम करनो है। बोलो, के काम करनो है? तने तेरी गलती है जकी सुधारनी है। मतलब? मतलब आ के जक्को फोन जठूं तू चक के ले आयो है, वापस बठे मेल के आ। तो भाया एक बात बता, फोन चक कर ले आयो, फोन मिल्यो, पाछो रख र आस्यूं जणा के मिलसी? म्हारी फिरौती मुंहपांती। अच्छा। बस इत्तो काम कर दे। इयां? ठीक है, तो मैं रख रहा हूँ। ठीक है, हाँ, रख आ। इन दारूखोरां ने के ना आपणे सागे रळायो है। अरे तू टेंशन ना ले, आपां इनकी देवाळां के, जान बची जकी बढ़िया में कोनी के। राम राम काका। राम राम। काकी कियां है? के बात, तने काकी बड़ी फिक्र है? अरे बेटा, हालो चाल पूछणिया। अन आपने तो कणी गीगली दी कोनी। के बात है? ना ना, देखो ये। के लेणो है? स्यान लेणी है। आ ले भाया, फोन रखी आयो हूँ, अब कर ल्यो तीन की 13 हुए जियां। राजिया, फोन लगा। हेलो। हेलो। भाईजी, थारी छोरी म्हारे कब्जे में है। वाह यारो, थे जोर को काम कर्यो। आ छोरी बताऊं थाने, ना तो म्हारे कब्जे में आई, ना आई मास्टरां के। थे कोई तकड़ा ही आदमी हो। अरे ल्या रे इंदे फोन, तने बात ही कोनी करनी आवे। रोब ल्या बोली में रोब, मतलब सामले की आत्मा हलण लाग जावे। इसो रोब ल्या, मैं बात करूं, देख। तू कर, तू कर। हेलो, मैं कबीरो बोलूं। अरे किसो बीरो बोले है? अठे किसी तेरी बहन बैठी है, और घड़ी जाके बात कर, फोन काट नी। हला दी के आत्मा? थारे दोन्यां का लखण देख के मेरी आत्मा पाटण लाग री है। ए हलासी आत्मा। हेलो। हाँ भाई, तेरी छोरी ने कर ली मैं किडनैप। अगर बींगी जान की सलामती चावे तो 2000 रुपया लेके ग्वार पठाल खेत में आ जा, धोराळा के ऊपर है। अरे 2060 मांगे, वे लाडू वाला, कुरकुरा वाला। हाँ, सुणे, 2060 है, 2060 रुपया लेणा है, 60 रुपया ऊपर का तेरा ई चटोकड़ी के खर्चे का। 60 नहीं, 2160। हाँ, 2160 रुपया। 2160? 100 रुपया क्यां का? 100 रुपया की दारू कोनी पीस्यूं के? हाँ दा। चल, हाँ, चल। हाँ, 2160 रुपया लेणा, 2160 रुपया। यार, की सावळ लगाओ यार। सावळ ने मेठ है के कोई सब्जी की रेहड़ी लगा रखी है के? अरे थे 2000 में मुकाओ नी यारो, थारे तो राम का ही आण लाग रहा है। हाँ, हाँ, चल, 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 दो पर मुका, दो पर। चल, चल, बेगो सो लेर आ तू, 2000 रुपया लिया तू, ठीक है? अच्छा, जाऊं मैं। आज बाद में कोई बूढ़े ठेरे ने चक ले, इसी बाद गले कोनी हाँ। अरे थे के काम सीख्या है? रामसिंह काको। हाँ? अरे बा छोरी इंगी है। फोन इंगो चुक्यो थे? हाँ। अरे बे 1000 रुपया आज कमनी नहीं देणा। बड़े मन तो आप ही। अरे भाई, किडनैपिंग करने वाला थे ही होगे। हाँ भाई जी, मैं ही हाँ। देखो भाई, मैं हूँ दुकानदार आदमी, हिसाब किताब सो राखणो पड़े। अरे भैया, और के बात की करे हो? जमीन नाम करासी के? जो कर दो साइन, ले लो 2000 रुपया। आजा बेटा। अरे, अरे, काका, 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 एक बात कहनी थाने, किनी कह्या ना, ना। देखी, ओ नोट है जको थे थारे खाते में जमा कर लियो, तो मैं थारे खातर ही। अरे, देना तो और जी। ये क्या जमा कर लियो? मैं हमारे झूठे ही करी, हैं? फोन रख्यो मैं झूठे ही बच्चों। एक बात बता, प्लान किंगो? अरे, प्लान किंगो? भाड़ में यार। मेहनत सारी म्हारी। मेरी मेहनत करेड़ी। सुनो, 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 सुनो भाई, लड़ो ना, लड़ो ना। एक बात मैं बताऊं थाने, बात है कि नहीं बताइयो ना। ओ जको नोट दियो नी, वो नकली है। टाबर चक्या पार कोनी पड़े, काम करया पार पड़ेगी। अरे रोल रे मेरी। अरे वो 2000 को नोट तो दो गेड़ा हो गया, हाथ आने कोनी लाग रह्यो। कम से कम सब्सक्राइबर तो कर दियो यार भाइयों। वो स्कूल वालो घंटो तो कड़ा कोन बाजे, बनते तो घंटो दबा दियो कम कम। के लगे यार, इत्ते तो दबाना है यार। कर दे यार, चोखा छोरा है यार।